हमर अतीत के पन्ना जे समय के मार खाके हमरा सामने से विलुप्त हो गए, ओकरा हम प्रेमी अनिल आनंद शोध सार, ऐतिहासिक प्रमाणिक दस्तावेज, पुरातात्विक साक्ष्य और प्रमाणिक पुस्तक के अध्ययन के बाद मगही भाषा में अपने सबके सामने लावे के एगो छोटगर प्रयास के लिए है। हमार उद्देश्य कोई धर्म, कोई समाज के प्रति टिक्का टिप्पणी करना नहीं है, बल्कि मगही भाषा के प्रचार प्रसार और मगही बोले वाला बाल बुतरू जे कंपटीशन के तैयारी कर रहलखिन है ओकरा ले प्रमाणिक ऐतिहासिक तथ्य परोसना है। हमारा अतीत के तेसरका भाग में अपने सब सुनलखिन कि बुद्ध के तलाश में फाहियान जे भारत के यात्रा 400 ईस्वी में चांगयान से शुरू कैलखिन हल, ओकरा में गंधार जनपद से चलला के बाद पुरुषपुर, नागर, लोय, पोना, पित्तू होते मथुरा पहुँचलखिन। ये सब जगह हिनका बौद्ध धर्म माने वाला लोग मिल रहे। अपने सबसे आग्रह है कि वीडियो के अंत तक देखिन और मगही भाषा के प्रचार प्रसार ले चैनल के शेयर और सब्सक्राइब जरूर कर देखिन। ये जे जानकारी अपने सबके दे रहलिए हैं, मुख्य रूप से एक किताब जो थंबनेल में नज़र आ रहे हैं ओकरे से है। एकर लेखक खुद फाहियान हखिन। थोड़ा सा जानकारी अंतर्राष्ट्रीय भाषा वैज्ञानिक डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह के किताब खोए हुए बुद्ध के खोज से भी ले लिए हैं। तो अब सुनथिन ये आगे के यात्रा विवरण। उस समय मथुरा के नाम मता उल्ला हले, जे पूना नदी आनी जमुना नदी के किनारे बसल हले। नदी के दाएं बाएं 20 बिहार हले, जकरा में 3000 बौद्ध भिक्षु रहो हले। लिखो अखिन गोबी मरुस्थल, जकर वर्णन हम पहिलका भाग में कैलिए हैं, वहाँ से पश्चिम भारत के सभे जनपद के अधिपति बौद्ध धर्म के अनुयायी हले। मथुरा से दक्षिण के भाग मध्य देश कहला हले, जहाँ गीत शीत और उष्ण ऋतु एक समान हले। प्रजा बहुत साधन संपन्न और सुखी हले। जतना भूमि हले सब राजा के हले। लोग राजा के भूमि जोतो हले और उपज के एक अंश राजा के दे हले। आश्चर्य हो वो है कैसन सुंदर व्यवस्था हले, जहाँ चाहो वहीं रहो, जहाँ चाहो वहीं जा। राजा ने ककरो प्राण दे हले, अन्य शारीरिक दंड दे हले। अपराध के अनुसार अवस्थानुसार उत्तम और मध्यम साहस के अर्थ दंड देल जा हले। बार बार चोरी के काम कैला पर दक्षिण कर छेद कैल जा हले। राजा के प्रतिहार और सहचर वेतन भोगी हले। सारा देश में कोई निवासी ने जीव हत्या, ने मद्यपान, ने लहसुन प्याज खा हले। गजब हले भाई। स्वर्ग एकरा ने कहते तो ककरा कहते। तबे ने भाषा वैज्ञानिक डॉक्टर राजेंद्र प्रसाद अपन किताब खोए हुए बुद्ध के खोज में व्यंग करो अखिन कि आजकल भारत के लोग ऊपर में स्वर्ग खोज रहे हैं। और उ समय चीन और जापान के डिक्शनरी में स्वर्ग के मतलब भारत हले। उस समय वहाँ के लोग भारत में जन्म लेवे ले तरस रहे हले। ये बात गुप्त काल 400 ईस्वी के समय के है। ओकर पहले के भारत कैसन होते? महान सम्राट अशोक के समय। खैर, फाहियान आगे लिखो अखिन, उस समय जनपद में सुअर और मुर्गी पालन नहीं होबो हले। जीवित पशु बेचल जा हले। ने कहे सुन्नागर मतलब आज के कसाई खाना हले, अन्य शराब के दुकान। खरीद बिक्री में कौड़ी के व्यवहार होबो हले। यहाँ पर ध्यान देवे के बात है कि फाहियान चंडाल के वर्णन कैलखिन है। लिखो अखिन दैस्यु के चंडाल कहल जा हले, जकर रहना सहना नगर के बाहर हले। और जब गांव घुसो हले तो लकड़ी बजैते चलो हले
ताकि लोग जान जाए और छुआवे नहीं। चंडाल मछली मारो हले, शिकार करो हले और मांस भक्षण करो हले। एकरा से ई प्रतीत हो रहे हैं कि ई अलग तरह के असभ्य लोग हले, जकर रहन सहन अलग हले। फाहियान लिखो अखिन भगवान बुद्ध के समय से जे प्रथा चलल आ रहे हल अभी तक प्रचलन में हले। बुद्ध के बोधि लाभ के बाद उस समय सभे जनपद के राजा, सेठ, भिक्षु ले बुद्ध विहार बनबेलखिन। खेत, घर, वन, पशु सब दान दलखिन। उ दान पत्र और ताम्र पत्र हुनका लिखल मिलले बिहार में। श्रवण के काम अच्छा कर्म करके धर्म उपार्जन करना हले। सूत्र के पाठ करना और ध्यान करना हुनकर दिनचर्या हले। उस समय बाहर के कोई आगंतुक भिक्षु जब बिहार में आबो हले तो पहले हुनका पैर धोवे ले पानी और माथा में तेल लगावे ले मिलो हले। भिक्षु के कितना दिन से प्रवज्ञा ग्रहण कैलखिन है, उ योग्यता के आधार पर हुनका आवास और नियमानुसार व्यवहार मिलो हले। की व्यवस्था हले, ताज्जुब लगो है। भिक्षु संघ के स्थान पर सारिपुत्र, महामौदगल्यायन और महाकश्यप जे भगवान बुद्ध के शिष्य हलखिन हुनकर स्तूप बनल रहो हले। वहीं अभिधम, विनय और सुत के धम स्तूप भी रहो हले। उस समय लोग में भिक्षु के दान देवे ले परस्पर स्पर्धा बनल रहो हले। यहाँ एक बात और ध्यान देवे के है, भिक्षुनी सब आनंद के स्तूप के पूजा करो हलखिन। काहे कि आनंद के कहला पर स्त्री के प्रवज्ञा देल गले हल। श्रामणेर राहुल के पूजा करो हलखिन। यह तरह से अभिधम के अभ्यासी अभिधम के, विनय के अनुयायी विनय के पूजा करो हलखिन। हर एक वर्ष पूजा एक बार होवो हले और एकरा ले दिन नियत हले। महायान के अनुयायी प्रज्ञा, पारमिता, मंजूश्री और अवलोकितेश्वर के पूजा करो हलखिन। आज जे इतना देवी देवता देखे ले मिल रहे हैं ओकर संबंध महायान शाखा के अवलोकितेश्वर बुद्ध से है। आवे वाला कल में एकरा पर एक प्रमाणित वीडियो हम अपने सबके सामने ले गई। एक बात आओ, मथुरा आजकल भगवान कृष्ण के जन्मस्थली के रूप में विख्यात है, पर फाहियान के यात्रा विवरण में एकर कोई जिक्र नहीं है। कनिंघम के डायरी, ह्वेनसांग के यात्रा विवरण, पुरातात्विक साक्ष्य अलगे कहानी कह रहे हैं। आज मथुरा और ब्रज के दूरी है वो मिनटों के रास्ता है, पर पुरातात्विक साक्ष्य कनिंघम के डायरी के अनुसार बिरंजा जे मथुरा से 116 किलोमीटर दूर है ओकरा ब्रज कहल गए हैं, जे कालिंदी नदी के किनारे बसल है। सूरदास और रसखान के साहित्यिक विवरण से भी दोनों के बीच के दूरी के पता चलो है। ई एक बड़गो शोध के विषय है। आवे वाला कल में मथुरा पर विस्तार से एक वीडियो लेबै। मथुरा से दक्षिण पूर्व 18 योजन चले के बाद फाहियान संकाशय पहुँचलखिन। आज कन्नौज से पश्चिम दिशा फर्रुखाबाद जिला में संकिसा नामक स्थान पर एकर खंडहर मिलो है। यहाँ एक कहानी प्रचलित में हले। ओकर अनुसार एक बार भगवान बुद्ध अपन दिव्य शक्ति से अपन माता के अभिधम के उपदेश देवेले त्रियस्त्रंश लोक यानी स्वर्ग लोक गेलखिन हल। 3 माह स्वर्ग में उपदेश देला के बाद
संकाशय में स्वर्ग लोक से उतरलखिन हल। उस समय 3 सीढ़ी प्रकट होले हल जे 7 रत्न से जड़ल हले। ब्रह्म लोक के महाराज दाहिने बगल में चांदी के सीढ़ी प्रकट कैलखिन हल और सफ़ेद चामर लेके खड़ा हलखिन, जबकि देवराज शक्र यानी इंद्र बाएं तरफ कांचन के सीढ़ी प्रकट कैलखिन हल और 7 रत्न से जड़ल छाता लेके खड़ा हलखिन। तीनों सीढ़िया जमीन में धस गए, केवल 7 सीढ़ी के 7 धाप देखेले बचल हले। बाद में सम्राट अशोक सीढ़ी के नींव जाने ले खुदाई करवैलखिन, पर बहुत नीचे खोदला के बाद भी नींव नहीं मिलले तो वहाँ राजा आरोह के विहार बनवेलखिन। बीच के धाप पर 16 हाथ के मूर्ति स्थापित कैलखिन। विहार के पीछे 30 हाथ के ऊंचा धम्म स्तंभ बनवेलखिन, जकर ऊपर सिंह के प्रतिमा हले। स्तूप के चारों ओर भगवान बुद्ध के मूर्ति बनवेलखिन। कहानी में प्रचलित हले कि चूँकि भगवान बुद्ध 3 महीना तक स्वर्ग के अन्न खैलखिन हल, उले हुनकर देह से देवता के सुगंध आबो लगले। यहाँ उतरला के बाद वो स्नान कैलखिन। कालांतर में वहाँ लोग तीर्थ स्थान बना दलके हल। फाहियान के समय मौजूद हले, उ फाहियान के समय मौजूद हले। फाहियान लिखो अखिन जे स्थान पर उत्पल वर्णा भगवान बुद्ध के अभिवादन कैलखिन हल, वहाँ स्तूप बनल हले। जहाँ बैठलखिन, जहाँ नखछेदन कैलखिन हल, वहाँ भी स्तूप बनल हले। एक बात यहाँ बहुत महत्वपूर्ण है कि ई लिखो अखिन शाक्य मुनि बुद्ध के पहले के 3 बुद्ध के साथ भगवान बुद्ध के धम्म स्तूप यहाँ बनल हले। 28 बुद्ध के परंपरा के बारे में उल्लेख अंतर्राष्ट्रीय भाषा वैज्ञानिक डॉक्टर राजेंद्र प्रसाद भी अपन किताब में कैलखिन हैं। बुद्ध के पहले भी बुद्ध हलखिन। जे तरह से जैन धर्म के 24 तीर्थंकर हलखिन, उहे तरह से 28 बुद्ध भी हलखिन। एकर ऐतिहासिक पुरातात्विक साक्ष्य कत्ते जगह से मिलो है। फाहियान लिखो अखिन कि ई जगह पर 4000 श्रमण भिक्षु रहो हलखिन। सभे एक जगह भंडारा में भोजन करो हलखिन। हीन आन और महायान के अनुयायी मिलजुल के रहो हलखिन। यह जगह पर एक श्वेत कर्ण नाग, जे मूल निवासी प्राक्रमी नाग जाति के कोई धनी व्यक्ति हले, ओकर नाम पर एक नाग बुद्ध विहार बनल हले। जनपद बहुत उपजाऊ हले, प्रजा सुखी संपन्न हले। यहाँ से पश्चिम उत्तर के ओर 50 योजन चलला पर एक बुद्ध विहार मिलले, जे आडवक के नाम से प्रसिद्ध हले। आडवक नाम के एक यक्ष हले, जकरा भगवान बुद्ध धर्म उपदेश दलखिन हल। जहाँ यहाँ भगवान बुद्ध के एक धम्म स्तूप भी हले, जकर साफ सफाई यक्ष करो हले। लिखो अखिन कि यहाँ छोटा छोटा कत्ते धम्म स्तूप हले, जकरा दिन भर गिने पर भी नहीं गिनल जा सको हले। यहाँ एक बात आओ हम बता देवेल चाहो ये कि भगवान बुद्ध के त्रिस्त्रंश लोक यानी स्वर्ग लोक जाना जे कहानी उस समय प्रचलित हले, जकर विवरण फाहियान कैलखिन है, उस साहित्य के अतिशयोक्ति है, कल्पना है। हकीकत में भगवान बुद्ध जब अपन भिक्षु संघ के अभिधम के देशना देवैत सब जगह घूम रहलखिन हल, उस समय ज्ञानवान और सूझवान भिक्षु ले स्वर्ग जैसन सुखद वातावरण उत्पन्न हो गए हल। चूँकि भगवान बुद्ध अभिधम के ई उपदेश अपन पूज्य माता महामाया के समर्पित करके दिलखिन हल और ई अधिधम देशना यात्रा के समाप्ति संकाशय यानी संकिसा में होले हल। इले आम जन में भगवान बुद्ध के स्वर्ग लोक जाए के कहानी संकिसा में प्रचलित हले। ई भाग में इतने
अब भाग 5 में अपने सबके बतेबै कि शंकाशय जनपद के बाद के यात्रा हिनकर कैसन रहलै और की देखलखिन। धन्यवाद।